हमनी के माता बहन के ये संस्कार हो। आज कतनो धनिक के लड़की के बियाह होके हमरा बिहार के झारखंड के उत्तर प्रदेश के आ बाबूजी या माई लड़की के शादी के बात बतिया थे विधायक जी आ लड़की खाना लेके आई तो एक सेकंड नहीं रुक सकतो ध के ला जाके भाग जाई। ये हमनी के सभ्यता निमन बाकी ना बाजी आ दिल्ली बम्बई में जाई ना बाबूजी को तरह के इंस्पेक्टर लड़का है बच्चिया का शादी तय कर दिया तलू ने से होती लड़का वाले ओ माय गॉड डैडी आप बेकार टेंशन लेते हैं मैं किसी और से लव करती हूं। बताई हमने के सभ्यता निमन बा क्यों लोग के निमन हमने के यहाँ पूछाओ लड़की से कि बेटी का दिवादी दहेज में तेरा पापा से ए माई अपने लॉकडाउन में बाबूजी दबाइल बड़े एगो चौकी या बेला ना दिवादी है रोटी बेल के सास ससुर के सेवा करब पति के सेवा करब हमने के यहाँ के लड़की है कहिए से अब बम्बईया में बड़की लिस्ट लेके आइल बिया डैड थोड़ा लोन भी लेना पड़े तो घबराइएगा मत मोटा वाला सिकरी कंगन रेफ्रिजरेटर फ्रिज एसक्यूटी मोटा वाला डबल बेड का मोहब्बते पलंग है ताकि पहलवान है अपन दौरा दौरी पटका पटकी करे जननी एगो तो गोले बड़ा है कौन प्यास गोले बड़ा की गाय कि खइब मेहरी के हाथ के त मोटा जइबो हो भेटाते ने खन त पूछती काहे भाई मेहरी के हाथ खइब त मोटा जइबो आ माई के हाथ खइब त टीबिया हो जे बतर के बाछी छुआ के पड़ी। जबकि सोचे के बाद मालिक माता के गर्भ से हर एक इंसान पैदा होता है 3 किलो के 2.5 किलो के 3.5 किलो के माई के दूध में कितना पावर बा माई के हाथ के भोजन में कितना पावर बा रोज बढ़ता रहो 3 किलो 4 किलो 5 किलो 10 किलो 20 किलो एक हो क्विंटल के हो के गांव में टान के घुमत रह के पहलवान है जान ले ले खून जिम करी ले खून खींची ले कब ले जले माई के हाथ खइले बड़ो तब ले जब दिल्ली सेट मौगी आओ तरी स और अतिया देहात के ना दिल्ली से नौकरी लगल बा दिल्ली लव मैरिज कर लेले अभी सुतले बड़े मोरो तले फेस वॉश से मुंह धो के 30 डिग्री में आईब्रो बना के बिंदी साट के ओनो पापा लिपस्टिक लगा के लड़का वाले प्लेट ले ले पहुंचल बिया उठे ना चाउमीन गरम है घोंट लीजिए आइए ना मैगी है जब से मोगा मैगी खियावत तारी माई के हाथ खइले बड़े तान के घूमता रहे आ 10 वर्ष मेहरारू के हाथ खइले जाके हाल चाल पूछना का हाल बा भाई काल भाई कुछ कइले का भइल बा का भइल त देखो ना मर्द जॉइंटिस दोहरिया देला सब डॉक्टर से ना देखौला देखौनी हम कहले बड़े कि सूरज डूबला के बाद आ सूरज उगे के पहिले अच्छा बॉडी के कोनो पार्ट पर लोड पड़ल त हेपेटाइटिसो जल्दी